डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं सूरवीर केसर सिंह राजपुरोहित री एक बात। इण धरती माथे कई सूरा पूरा दातार और भड़ जोधार हुआ, जिणां री कोई गिणती नी है। आज मूं थने एक एड़े रांगड़ ब्रह्मोत्तर सूरवीर री बात सुणाऊं, जिण आपरी सूझबूझ और हिम्मत रे परियाण दो सगे राजावां री बर्बादी रोकी और खुद हरावल में बिना शीश लड़ और आपरे सामधर्मी सूरापे री ओळखाण दे दी। तो राम जी थाने राजी राखे। जोधपुर ठिकाणा में तंवरी रा ठाकुर राव अखेराज जी सेवड़ राजपुरोहित नामी जागीरदार हुआ। तंवरी ठाकुर अखेराज जी जोधपुर रजवाड़ा रा कुल पुरोहित और दोवड़ी ताजीम रा हकदार हा। ठाकुर अखेराज जी रा सपूत कंवर हुआ केसर सिंह सेवड़। जोधपुर महाराजा अभय सिंह जी री वार में केसर सिंह जी रा पत्थर तरता और आप महाराजा अभय सिंह जी रा खास मर्जीदान और निजी सलाहकार हा। महाराजा अभय सिंह जी रा पांच फूल राजपुरोहित केसर सिंह जी रे माथे। जोधपुर मारवाड़ रा चाणक्य केसर सिंह जी सेवड़ सांगोपांग राजनीतिक और कूटनीतिक चालां रे सागे युद्ध कला में घणा प्रवीण हा। प्रजापालक, दयालु, नीतिबाण, स्वामी भगत और अकारीठ जोधार केसर सिंह सेवड़ तलवार रा पण धणी हा। रणभौम में केसर सिंह रो घोड़ो महाराजा अभय सिंह जी री फौज में सबसूं आगे रहतो। बासा, दयालु और परोपकारी सूरवीर केसर सिंह जी राजावां रे आपसी रोंझे में सौठी पहल कर एकट और बायबो राखण री बात कर आपरी अदावदी मिटावण में आगीवाण रह्या। वाकई केसर सिंह जी राजपूतों री लूंठी औनियार हा। इण वगत इण पेटे आपने एक बात सुणाऊं के बात उण बखत री है जद जोधपुर रे राठौड़ी तखत माथे तपतेज कायम महाराजाधिराज अभय सिंह जी बिराजे और वांरा छोटा भाई महाराज बखत सिंह जी नागौर बिराजे। अहंकार और टणकाई रे पाण दोनों ही भाइयों रे आपत में खिटपिट वे गई। आपत री अदावट इतनी बधी के दोनों भाई एक दूजे रा दुश्मी बण गया और एक दूजे माथे खाबे खावे। पहला रे बखत में राजा में ओई तो खोड़ ही के आप सूं बत्तो किणी ने मानता ही नी, और राजगादी रो इतो मोह के बाप ने मार दीकरो गादी बैठतो और दीकरे ने मार बाप गादी बैठतो। ए तो राज सिंहासन री आदू रीतो रही है। जद तो महाकवि करणीदान जी कविया पुष्कर वाले सम्मेलन में जयपुर और जोधपुर दरबारों ने खरी खरी सुणाई दीधी ही। जोधपुर गादी माथे महाराजा अभय सिंह जी बैठ्या और बखत सिंह जी नागौर जाय रह्या। इण बात माथे दोनों भाइयों रे कलह चालती रही और इण टचाटच में दोनों भाई एक दूजे रे रगत रा तिरस्या वे गया। कई राजा महाराजावां वांरे राजीपे री मशक्कत कीधी, पण बातड़ी नी बैठी। बखत सिंह जी जोधपुर गादी चावे, पण अभय सिंह जी कदे नी माने। केसर सिंह जी सेवड़ दोनों भाइयों रो बैर बाढ़ण खातर समझाइश कर समझौते माथे राजी कीधा और एक तिथ मुकर कीधी। जोधपुर और नागौर रे बिचाले गोंगाणी गांव रे औंतरे दोनों राजावां रे न्यारा न्यारा तंबू तोणीज्या और खावण पीवण रो सौठो बंदोबस्त कीधो। राजीपो करावण में सेवड़ केसर सिंह जी अखेराजोत, कविराज करणीदान जी कविया, निम्बी रा जोधा सरदार और खींवसी भंडारी दोनों ही डेरों री निगेदाश्ती करे के कठे कोई छळ नी वे, किणी सूं चूक नी वे। बासा, केसर सिंह जी सेवड़ सगळों तंबुओं रो जायजो लीधो और खास कामदारों ने पूछ्यो के कठे कोई अणहोणी बात तो नी है, कठे कोई गड़बड़ तो नी हाले। कविराज करणीदान जी कविया सा लिखे है के तंबू डेरा तोणिया मौजीजों मौजूद ही, बखत डेरा बारूद कोनी भणक सुण केसरी। तंबू डेरा तोणिया मौजूजों मौजूद ही, बखत डेरा बारूद कोनी भणक सुण केसरी। केसरी सिंह जी रे एक सेवादार धीमे सुर में कान में आय अर कह्यो के राजा, भगत सिंह जी रे तंबू रे हेठे बारूद री सुरंग बिछायोड़ी है अर ज्यों ही भगत सिंह जी इण डेरा में आवेला, उणां ने एक ही धमाके सूं उड़ा दिया जावेला। ओ जोधपुर महाराजा अभय सिंह जी री चाल है अर आज रात में राजा भगत सिंह जी सूं चूक हुय जावेला। सेवादार री बात सुण केसर सिंह जी रा रूंगटा ऊभा वे गया अर माथो चकरीजण लाग्यो के इण धोखा सूं भगत सिंह जी ने कीकर बचाया जावे। संजोग सूं उण दिन भगत सिंह जी रे काफले ने कीं देर वे गई अर गंगाणी नी पूग सक्यो। भगत सिंह जी नागौर रे बारे इमरतिया नाडे माथे पड़ाव ले लीधो अर सवार ने गंगाणी गांव राजीपे में जावण रो पो कीधो। बासा, साचे सामधर्मी केसर सिंह जी बिना देरी फटाफट आपरी तेलकी तोड़ पलाण कीधो अर नागौर री दिस तत्कारी। कविया साहब लिखे है के चढ़ी कराही मंजल रात, जा नाड़े इमरत ही। नृप इतला दे नागाण, कहे सेवड़ केसरी। चढ़ी कराही मंझल रात, जा नाड़े इमरत ही। नृप इतला दे नागाण, कहे सेवड़ केसरी। चिंकलियां रे केड़ री ऊंटणी धारे कूचां, धारे मंजलां, पाणी रे रेले ज्यूं चौकड़े भरती जावे। झिल आधी रात रो डंको लाग्यो अर केसर सिंह जी इमरतिया नाडे माथे भगत सिंह जी रा डेरा रे मांय जाय अर हेलो पाड़्यो। राव भगत सिंह जी केसर सिंह जी री बोली ओळख लीधी अर वांने आपरे तंबू में तेड़ाया। मिनखपणे रे मसीहा केसर सिंह जी सगळी बात मांड सुणाई के थाने गंगाणी नी जावणो है, वठे चूक करावण रो सराजम होय रह्यो है। अधपतियां थाने अरज नृप बखत नागौरी, गंगाणी होसी घात कही खबर नर केसरी। अधपतियां थाने अरज नृप बखत नागौरी, गंगाणी होसी घात कही खबर केसरी। भगत सिंह जी सावचेत वे गया अर पुरोहित जी ने घणा धन्यवाद दे अर पाछो नागौर रो मार्ग लीधो। केसर सिंह जी रातों रात पाछा गंगाणी आय गया। बासा, केसर सिंह जी सेवड़ ज्यों ही गंगाणू सूं रवाना होया, लारे कुबदी मिनखां रे मगज में फितूर पैदा होवण लाग्या अर महाराजा अभय सिंह जी रा कान भरणा शुरू कर दीधा के केसर सिंह तो भगत सिंह जी री जासूस है अर जोधपुर री हर बात री वांने सूचना दे, वांने भेद दे। राजा कानां रा काचा, चुगलखोरां री बातां सुण महाराजा अभय सिंह रे ते तो चढ़ी जको चढ़ी अर दूजी पाखी पड़ी फिरे। रीस में धम झाळ होय केसर सिंह जी ने आपरे डेरा में बुलाय अर महाराजा तड़ुक्या, पुरोहित जी, आप म्हारा कुलगुरु हो, मूं थाने माइत बरोबर मानूं। थारे माइतां अर जोधपुर घराणे रा पीढ़ियों रा सनातन रह्या है। आप म्हारे राज में जागीरदारी केवटो अर दुश्मी ने भेद द्यो। राजा सूं रूसणो अर दासी सूं घरवास, ओ कीकर हालेला महाराज, दीसे किती लग है, एड़ा काम करो। छतरी हेताळू साइती दूत केसर सिंह जी निर्भय होय अर बोल्या, बचन दीधा धीश बड़ा अंतकाल अजीत सी। कलंक मेटण कमधजा कीधी एम केसरी। बचन दीधा धीश बड़ा अंतकाल अजीत सी। कलंक मेटण कमधजा कीधी एम केसरी। हे महाराजा, थारे पिताजी अजीत सिंह जी ने अंतकाल री बेळा मूं वचन दीधा हा के कमधज कुळी ने काट नी लागण देवांला। ओ वचन पूरो कीधो, नी तो आज रजपूती रो पोखाळो वे जातो। हुकम खमा अन्नदाता, म्हारो कोई गुनाह हुवे तो पल्ले घालो। मैं तो फकत राठौड़ी राज ने एक कलंक सूं उबार्यो। जे ओ बात बीत जाती तो थे दोनों ही भाई काले मुंडो कठे काढता। म्हारे सूं घात देखी नी गई अर थोरी मैं लाज बचाई। इणमें म्हारो कांई दोष है? महाराजा अभय सिंह जी भाई सूं चूक करवा री योजना निर्मूल होती देख अर गरजता थका बोल्या, महाराज, अबे रेवा दो थारा उपदेश अर म्हारी सीम सूं अडिठ वे जाओ। जे थारी जगह कोई दूजो वेतो तो माथो धड़ सूं अलग होतो, पण मूं ब्रह्म हत्या रो पाप नी करणो चाहूं। इण वास्ते अबार ही ऊभे पगां पैरोड़े गाबां जोधपुर सूं निकळ जाओ। वा सा, केवताणो है के राजा जोगी अगन जळ वांकी उलटी रीत, डरता रहीजो परसराम थोड़ी पाळो प्रीत। राजा जोगी अगन जळ वांकी उलटी रीत, डरता रहीजो परसराम थोड़ी पाळो प्रीत। महाराजा अभय सिंह जी रा उकळता आखर सुण स्वाभिमानी राज रुखाळो, धर्म हेताळू मरटधारी वीर जोधार केसरी सिंह जी सेवड़ उणीज बगत तिंवरी री ताजीमी और जागीरी ने त्याग आपरी सौंड चढ़ और जोधपुर सूं कूच कर नागौर आय गया। उठे अरक ऊंचो उठियो अस सेवड़ हरोही, नेड़ो कियो नागौर कदर बगत दे केसरी। उठ अरक ऊंचो उठियो अस सेवड़ हरोही, नेड़ो कियो नागौर कदर बगत दे केसरी। नागौर अधिपति बगत सिंह जी आपरी जिया जूण बचावण वाळे देवता स्वरूपी केसर सिंह जी राजपुरोहित ने भुजां पसारे भेंट्या और आपरे राज में सांगोपांग कुरब दे और मान बधार्यो। बगत पसारे बांहड़ा देखत सेवड़ देश, निवण करूं नरनाथ ने ओ शुभ दिहड़ो एस। बगत पसारे बांहड़ा देखत सेवड़ देश, निमण करूं नरनाथ ने ओ शुभ दिहड़ो एस। वा सा, मरजादधारी मड़द महाभड़ केसरी सिंह जी सेवड़ नागौर में राव बगत सिंह जी री खूब मदद कीधी और छेवट महाराजा अभय सिंह जी और बगत सिंह जी रे रूसणा भंज्या और दोई भाई एक हुय गया। और पातशाह मोहम्मद शाह रे हुक्म मुजब अहमदाबाद सुल्तान सर बुलंद सूं लड़ाई सारू तैयारी शुरू कीधी। उण बगत दोनों भाइयों ने वीर केसरी सिंह याद आया। एक खास आदमी भेज महाराजा अभय सिंह जी केसरी सिंह ने जुद्ध रो न्योतो दीधो। सूरवीर केसरी सिंह जी न्योते माथे जोधपुर पूगा। महाराजा अभय सिंह जी आपरे कुलगुरु रे पगां पड़ अर माफी मांगी अर आपरे भाई बगत सिंह ने छाती रे लगावता बोल्या, जे गांगाणी वाळे उण दिन केसरी सिंह जी आप नी होता तो मने आज म्हारो भाई नी मिलतो। आपने गाढ़ा रंग और धन्यवाद है कि आप ब्राह्मण धर्म रो पालन कर और जोधपुर घराणे री लाज राखी। दोनों भाई केसरी सिंह जी रे पगों पड़्या और रणभौम अहमदाबाद री देश फौज चढ़ाई कीधी है। ख्यातनाम इतिहासकार श्री प्रहलाद सिंह जी राजपुरोहित ढूंढियाल नागौर आपरी पोथी राजपुरोहित जाति का इतिहास भाग 1 में लिखे के विक्रम संवत 1787 दशहरे रे दिन साबरमती नदी रे कोंठे मोटेरा गांव री सरहद में अहमदाबाद सुल्तान सर बुलंद खान और जोधपुर री फौजां आपस में भिड़ी। जोधपुर में सूरवीरों रे सागे वीर केसर सिंह जी सेवड़ हरावल में लड़ता एठो रिठक मचायो के दुश्मियां रा माथा सूं रणभौम पट गई। ब्रह्म तेज और क्षात्र तेज रो सांवठो मेल देख आकाश में सूरज भगवान आपरो रथ रोक वीर ने वकार्यो। वाह केसरी वाह, धन है थारो शूरापणो। वीर केसरी सिंह रो शरीर लोही झाण वे गयो। दुश्मियां रो एक दल वीर केसर सिंह माथे तटक्यो और शूरवीर रो शीश धड़ सूं अलग वे गयो। शीश पड़्या पछे रांगड़ केसरी सिंह जी रे कबंध शाही सेना में तबाही मचा दीधी। छेवट गोली रे छिड़काव सूं वीर रो धड़ शांत होयो। इण युद्ध में वीर केसरी सिंह रे भतीज शूरवीर शुभकरण ही काम आयो। विक्रम संवत 1795 में अहमदाबाद री मावड़िया घाटी में महाराजा युद्ध में जूंझार हुआ शूरवीरों रे सागे महापराक्रमी जोधा केसर सिंह जी सेवड़ रो चबूतरो बणायो। जोधपुर महाराजा वीर जोधार केसर सिंह जी रे नाम माथे राजपुरोहितों ने जोधपुर में खेड़ापा और नागौर में धुंधियाड़ी गांव जागीरियां बख्शिश कीधी। शूरवीर री पीढ़ी रे सपूतां आपरे गांव में केसर सिंह दादाजी रा मंदिर और चबूतरा बणाया है, जिको एक राजपुरोहित वीर सपूत री गौरव गाथा गाय रह्यो है। वीर केसरी सिंह जी राजकोप री परवाह किया बिना आपरी चतुराई और अकल होशियारी सूं राजा बगत सिंह जी री घात टाली और राठौड़ कुल री मरजाद बचाई। इणरे सागे जुद्ध भौम में वीर गति रो वरण कर और राजपुरोहित कुल और मरजाद रो नाम ऊजळो कीधो। इण बात में सौठे तथ्यों री जाणकारी साहित्य प्रेमी श्री शुभम सिंह जी राजपुरोहित, गांव पिलोवानी, पाली और जयनारायण व्यास विश्वविद्यालय जोधपुर में राजस्थानी प्रभाग रा सह आचार्य शिक्षाविद डॉक्टर गजय सिंह जी राजपुरोहित निम्बोल रे मार्फत मिली, वांने घणा रंग है। धन हो मारवाड़ रा चाणक्य सूरवीर केसर सिंह जी सेवड़ राजपुरोहित।